नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वस्बिर नफ्सक मअल्लज़ीना यदऊन रब्बहुम बिल गदाति वल अशी सदक़ल्लाहु मौलानाल अज़ीम वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि वसल्लम। जिक्र कयो जिक्र। मेहरबानी दोस्तों, बकरी चारींदे इत्तेफाक थी वियो जो वा बकरी डोड़ण लगी। उन जी बेचैन तबियत खां केरु वाक़िफ़ न हूंदो, ख़ुसूसन जेके हिन इलाइक़े जा रहवासी आहिनि, जिन जो वास्तो ऐं ताल्लुक़ ज़मीनुनि सां आहे, ज़राअत पोखराह सां आहे, माल मवेशी सां आहे। तो उन बेचैन बकरी डोड़ण शुरू कयो, उन जे पोयां डोड़णो पियो। शायदि हूअ बि पंहिंजे तन्हाईअ खां बेचैन हुई, परेशान हुई। डोड़ंदे डोड़ंदे हिकु गलीअ मां उहा बकरी गुज़री। मुंहिंजो तवजो उन बकरीअ तरफ़ हुयो त कंहिं बि तरीक़े सां उन बकरीअ खे क़ाबू करे वापसि उनखे पंहिंजी जॻह ते वठी वञा। गलीअ मां गुज़रंदे अचानक कुझु आवाज़ ॿुधण में आयो। उहो आवाज़ महसूस ईअं थियो जीअं को शख़्स रोई रहियो हुजे। दिलि में ख़्यालु आयो त इहो रोअण वारो कंहिं वजह जे करे, कंहिं तकलीफ़ जे करे रोए पियो। साॼे बि घर ऐं खाॿे बि घर, उन्हनि घरनि जा दरवाज़ा बि नज़र आया थे, के काठ जा ठहियल हुया, के लोह जा ठहियल हुया। किन खे कड़ा लॻल हुया, किन खे कड़ा लॻल कोन हुया। दीवारूं बि कुझु कुझु जॻहनि ते पकियूं ठहियल हुयूं उन्हनि दरवाज़नि जे आसपास, ऐं उन्हनि जे अंदरि सीमेंट लॻल हो। ऐं कुझु दीवारूं अहिड़ियूं हुयूं जेके कचनि सिरुनि सां ठहियल हुयूं, ऐं उन्हनि जे विच में ॻाढ़ो लॻल हुयो। दरवाज़नि जा रंग बि मुख़्तलिफ़ हुया, कंहिं दरवाज़े खे त रंग ई कोन हुयो। महसूस कयो वियो त हीअ आवाज़ किथां पियो अचे। सम्झ में इहो आयो त जंहिं दरवाज़े जो रंग फिरोज़ी आहे, उतनी दरवाज़े मां जा आवाज़ अचे पियो। उन तरफ़ वधी कन लॻाए कोशिश कई वई त इहो रोअण वारो केरु आहे, छो रोए पियो। जॾहिं भरिसां पहुची ॿुधण जी कोशिश कई त हिकु दफ़ो वरी ख़्यालु आयो त छा वाकई इहो रोअण जो आवाज़ आहे? छा वाकई को रोए पियो? दरवाज़ो मजबूरन खड़खड़ाइणो पियो, खटखटाइणो पियो। अंदरां आवाज़ आयो त अंदरि हलियो अच। अंदरि वञी जॾहिं हिकु मंज़र ॾिठो त हिकु वणु हुयो, घाटो वणु, जंहिंजी छांव उन पूरे नंढड़े अङण खे पंहिंजे पाछे में वठी वेठी हुई। उन जे हेठां हिकु खट पियल हुई, उन खट ते हिकु रिली विछायल हुई। उन रिलीअ ते हिकु पीर मर्द वेठो हुयो, हिकिड़ो ॿुढड़ो शख़्स वेठो हुयो। उन ॿुढड़े शख़्स जे पोयां हिकु नओ उमिरि वेठो हुयो। मुंहिंजो तवजो ॿिन्ही तरफ़ पियो। उन ॿुढड़े खे बि ॾिठो, उन नओ उमिरि खे बि ॾिठो। मूंखे हैरत लॻी, पंहिंजे कननि ते अफ़सोस बि थियो त उहो रोअण जो आवाज़ न हुयो, उहो ॿुढड़े जे टहकनि जो आवाज़ हुयो। ही छा पियो थिए? अच्छा, ही टह छो पियो ॾे?
जॾहिं तवजो करे ॾिठो त 2 सालनि या 3 सालनि जो ॿारु उन ॿुढड़े खे पोयां वेही उनखे खिलाइण जी कोशिशि पियो करे ऐं ॿुढड़ो उनजे उन हरकत खे महसूस करे वॾा वॾा टहक ॾेई रहियो, पर उनजा टहक अजीब हुया जेके रोअण ऐं खिलण जे विच में हुया। लॻे ईअं पियो ॼण रोए पियो, ॾिसो त ॼण खिले पियो। हुन मूंखे खीकारियो ऐं मूंखां हवाल पुछियो। मां हुनखे पंहिंजी ॻाल्हि ॿुधाई। हुन चयो का अहिड़ी ॻाल्हि कान्हे, हे मुंहिंजो पोटो आहे, हे मूंसां रांदि पियो करे, तूं तरस, मां तुंहिंजे लाइ पाणी खणी अचां पियो। उहो जल्दी अंदरि वञो। मां उन नंढे ॿार जे अखियुनि खे गहरी नज़र सां चिताए ॾिठो। उन ॿार जे अखियुनि में रोशनी हुई। उहो मूंखे ॾिसी रहियो। हैरत लॻी त 2 सालनि ऐं 3 सालनि जे ॿार खे पंहिंजे अखियुनि ते एतिरो कंट्रोल ऐं ज़ाब्तो आहे जो हिकु अजनबी शख़्स खे एतिरी गहरी नज़र सां पियो ॾिसे। ॿार त बेचैन हूंदा आहिनि। ॿकिरीअ जी मूंखे फिक्र न हुई, छो त ॿकिरी डोड़ंदे डोड़ंदे अॻिते वञी हिकु वण जे हेठां उनजे पतनि खाइण में मशगूल थी वई। उन ॿार खे ॾिसण सां मूंखे उन ॿार जे अखियुनि में रोशनी नज़र आई। उन रोशनीअ में मूंखे हिकु अहिड़ी झलक महसूस थी जंहिंसां हिकु नई दुनिया जा दरवाज़ा मुंहिंजे आॾो खुलिया। अहिड़ी रोशनी उन नौउमिरि नौजवान नींगर जे हम उमिरि कंहिं ॿार में कॾहिं मूं न ॾिठी हुई। मां सोचियो हिन ॿार में इहा मुनफरिद चमक, रोशनी, अक्स, छा इहो मुस्तक़बिल आहे? नौउमिरि नौजवान जो जेको नज़र पियो अचे। सच पुछो त मूंखे इत्मीनान थियो, ख़ुशी थी त हिन ॿार जा एॾा वॾा ख़्वाब आहिनि जेके हिन वक़्तु बि हुनजे अखियुनि में सजायल आहिनि। कहिड़े माहौल में हिन ॿार खे उसरण जो मौक़ो मिलियो हूंदो। एतिरे में उहो पीर मर्द मोटी आयो। उन मुंहिंजे अॻियां गिलास पाणी जो वधायो। मां उन खां पाणी जो गिलास वरितो। उनजे अखियुनि खे बि मूं चिताए ॾिठो। उन में मूंखे इत्मीनान नज़र आयो, हिकु उमीद नज़र आई, हिकु आस नज़र आई। सोचियुमि त ही इन जो चेहरे जो जेको नक्शो निगार आहे, जेका पेशानी आहे, जेके गल आहिनि, जेके चप आहिनि, ॻिची आहे, उन ते पयल जेके झुरियूं आहिनि, उहे त तमामु वॾो दास्तान पियो ॿुधाइनि त हिन त वॾो सफ़र तइ कयो आहे। ऐं ईअं महसूस थियो त हुनजो सफ़र को कठिन सफ़र रहियो आहे। जॾहिं हुन मूंखे गिलास हथ में वठरायो पिए त हुनजे हथनि जो लम्स मूंखे महसूस थियो त हिकु सख़्तु लम्स हुयो। महसूस थियो त हिन जी ज़िंदगी सवली न रही हूंदी। मां उन खां पुछियो त ही अव्हां जी दोस्ती कीअं थी? तव्हां में त हिकु नस्ल जो फ़र्क़ु आहे, विच वारो ॾाको ग़ाइबु आहे, अव्हां जी दोस्ती कीअं थी? उन ॿुधायो त मूंखे पंहिंजे घर अंदरि सभ खां वधीक टाइम गुज़ारण जो मौक़ो हिन पंहिंजे पोटे सां मिलंदो आहे। ऐं इहो मुंहिंजी उनजी दोस्ती हिकु अहिड़े ॿार सां आहे जंहिंजी उमिरि 3-4 साल आहे। ऐं उहो नंढो ॿारु वॾे खे खिलाइण जी कोशिशि पियो करे ऐं वॾो खिले पियो। मां सवाल थो कयां दोस्तो त इहो मुंहिंजो ख़्वाबु हुयो, मां ख़्वाबु पे ॾिठो, मां इहो ख़्वाबु पे ॾिठो। छा इहो ख़्वाबु अॼु असांजे हिन माहौल में, हिन ख़िते में हक़ीक़त बणिजी सघे थो? जो अहिड़ी दोस्ती उमिरि रसीद ऐं नौउमिरि ॿारनि जे विच में क़ाइमु थिए। उन्हनि ॿिनि जी दोस्ती पूरे घर जे माहौल खे आश्कार करे। जेका आयत करीमा मूं अव्हां जे साम्हूं तिलावत कई आहे, उसमें अल्लाह तबारक व तआला फरमाता है कि आप लोग अपने आप को लोगों के साथ सब्र कराओ। जो लोग मुझ अल्लाह को याद करते हैं, यानी कि हमारी तबीयतें एक जगह पर टिकती नहीं। क्यों? हुक्म क्यों हुआ? वस्बिर, टिक जाओ, टिक जाओ, यानी मजबूर करो अपने आप को और पाबंद करो अपने आप को, क्योंकि सब्र तो कभी मीठा होता ही नहीं, जो कि अफसोस की बात है कि हमारे अंदर पाया नहीं जाता।
خدا بھی اسی لفظ کو پکڑ کر ہمیں کہہ رہا ہے وصبر، یعنی کہ تمہیں سکون نہیں آئے گا، تمہاری طبیعت میں بے چینی ہوگی، لیکن نہیں، ٹکاؤ، پابند کرو، صبر کرو اور بیٹھ جاؤ ان لوگوں کے ساتھ جو مجھے یاد کرتے ہیں صبح کے ٹائم بھی اور شام کے ٹائم بھی۔ یہاں اس جگہ پر ہم جمع ہوئے ہیں، اس کی محفل کی جو بھی شکل و صورت بنی ہے اس میں کچھ ضروریات ہوں گی، کچھ ہماری مجبوریاں ہوں گی، کچھ اس میں لوگوں کے لیے آسانیاں، کچھ ضروری، کچھ غیر ضروری، کچھ اضافی، یہ سب چیزیں ہو سکتی ہیں۔ ہم جیسے جماعت کی صورت میں بیٹھے ہوئے لوگ اس محفل کے انتظامات پر تنقیدی نظر بھی ڈال سکتے ہیں، سینکڑوں خرابیاں نکل آئیں گی، سینکڑوں خرابیاں نکل آئیں گی، اسٹیج کی صورتحال پر وہ تنقید کی پہلو نکل آئیں گے۔ محفل میں بیٹھے ہوئے لوگوں کو دیکھیں، وہاں آپ کو کمی بیشی نظر آئے گی، پانی کے نظام کو دیکھیں، وہاں آپ کو کمی بیشی نظر آئے گی، لنگر کے نظام کو دیکھیں، وہاں آپ کو کافی کوتاہیاں محسوس ہوں گی، نماز کے حوالے سے، وضو کے حوالے سے۔ اگر کوئی دوسرا شخص ان چیزوں کو بھول کر اس کی کچھ خوبیوں کو دیکھنا چاہے تو وہ یہ کہہ سکتا ہے کہ بھائی ہم تو یہاں اس لیے جمع ہوئے ہیں، جو بھی اضافی، غیر اضافی، ضروری، غیر ضروری چیزیں ہو گئیں، سب چیزوں کے باوجود ہم یہاں اس لیے جمع ہوئے کہ اللہ نے کہا ہے کہ صبر کراؤ ان لوگوں کے ساتھ جو میرا ذکر کرتے ہیں۔ یا یدعون، اس میں جب اجتماعیت کی بات کی گئی ہے، ایک بندے کا ذکر نہیں فرمایا اللہ تعالیٰ نے، لفظ صیغہ استعمال کیا گیا ہے کہ یعنی ایک مجمع ہو۔ پھر ایک جگہ پر اللہ تعالیٰ فرماتا ہے مجھے وہ محفل بڑی پیاری لگتی ہے جہاں مختلف شکلوں والے، مختلف رنگ والے، مختلف نام والے، مختلف لباس اور کلچر والے سب ایک جگہ جمع ہو جائیں، اللہ تعالیٰ فرماتا ہے، اور ان کے جمع ہونے کا مقصد ایک ہو کہ وہ مجھے راضی کرنا چاہتے ہیں، اور اس وجہ سے وہ محفل مجھے بڑی پیاری لگتی ہے۔ پھر اللہ تعالیٰ فرماتا ہے اتنے وہ سارا مجمع مجھے پیارا لگتا ہے کہ قیامت کے دن جس سے ہم سب لوگوں کو ڈرایا جاتا ہے اور ہمیں بتایا جاتا ہے کہ اتنا محشر کا میدان کٹھن ہوگا، جو ہم سن کر ہمارے رونگٹے کھڑے ہو جاتے ہیں۔ اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ اس دن جس کا آپ تقریروں میں، واعظوں میں، قرآن مجید کی آیات میں تذکرہ سنتے، ایسے کٹھن مشکل وقت میں ان مختلف شکل والے لوگ، مختلف رنگ والے لوگ، مختلف کلچر والے لوگ، مختلف زبان بولنے والے لوگ جب ایک جگہ ایک مرتبہ جمع ہوئے اور مل کر بیٹھے اور میرے لیے بیٹھے، اللہ تعالیٰ فرماتا ہے میں ان کو اپنے عرش کے سائے تلے بٹھا دوں گا۔ محشر کے میدان کی سختی میں، گرمی میں، بے سر و سامانی میں، پیاس کے عالم میں، آپ سوچیں، ذرا سوچیں، لوگ اور ہم سب تو جنت کی توقع لگائے بیٹھے ہیں کہ جنت وہ مقام ہے جہاں سکون ہوگا، آرام ہوگا، اور وہاں نہریں ہوں گی اور پھل ہوں گے، فروٹ ہوں گے، بے شمار چیزیں جس کی خوابناکی اور خوبصورتی کو ہم ہر لمحہ محسوس کرتے ہیں، اور پھر ہم اپنے سجدے شروع ہو جاتے ہیں۔ تو اس لیے اس سبق کو یعنی 10 دن ہو تو ہم یاد رکھیں پھر بھول جائیں، 10 ہفتے ہم یاد رکھیں پھر بھول جائیں، 10 مہینے یا 10 سال، بلکہ میں تو دیکھ رہا ہوں کہ 50-60 سال سے لوگ اس سبق کو بھول نہیں پا رہے ہیں، کہ جہاں بھی ہیں، جب بھی کوئی مشکل آتی ہے اللہ، جب بھی کوئی پریشانی ہوتی ہے اللہ ہو جاتا ہے۔ کہتے تھے ہم جنگل میں چلے جاتے تھے، پھر وہاں ہم ان کے الفاظ کہ ہم رقص کرتے تھے، کہتے تھے سبحان اللہ کیسا پیر مجھے ملا ہے، میری زندگی میں کیا خوشگوار تبدیلی آ گئی ہے، مجھے ایک سمت مل گئی ہے،
مجھے اللہ تعالیٰ کی محبت مل گئی ہے. تو کہتے تھے کہ ہم اپنے اس جنگل میں وہ اپنے آپ کو اس ترنگ میں کھڑے رہتے تھے اور وہ مرشد کو یاد کرتے تھے. اور یہ محبت تھی ان کی کہ فرماتے تھے کہ وہ اس ایک عالم ایسا بھی ہوا کہ جتنی چیزیں گھر میں تھیں وہ خود فرماتے, وہ سونا چاندی جو کچھ بھی تھا وہ ایک موقع پر ان کی ایسی کیفیت ہوئی کہ وہ ہمیں دل میں آیا کہ مرشد کو پیش کریں. ان کی دل میں یہ خیال آیا. کہتے کہ وہ سوچا کہ لے جائیں گے بازار میں, جب سونار کو دیں گے تو سونار کو دکھاتے دکھاتے قیمت بتائے گا تو ہماری نیت بدل نہ جائے. تو کہتے ہیں وہ جتنی بھی چیزیں تھی, تھوڑی تھی یا زیادہ, ان کو جمع کیا, ان کو کوٹا اور ان کی ایک گیند بنا لی اور پھر لے گئے جوہری کے پاس. جو اس نے پیسے دیے جتنے بھی وہ آ جا کر مرشد کے حوالے کیے. یہ کیسے ہو رہا ہے؟ یہ حضرت صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کو یاد کریں. یہ نقشبندی سلسلہ ہے, یہ صدیقی سلسلہ ہے جس کی بنیاد محبت پر رکھی گئی ہے. اس لیے اس سلسلہ عالیہ میں سب سے زیادہ محبت پر زور دیا جاتا ہے کہ جتنی مرشد سے محبت بڑھے گی اتنا زیادہ فیض اور فائدہ حاصل ہوگا. اور مرشد کو اپنے لیے کعبہ اور قبلہ سمجھے اور اپنے دل کے رخ کو ہمیشہ اس کی طرف سیدھا رکھے. جس طرح خانہ کعبہ کی طرف ہم رخ کر کے نماز پڑھتے ہیں, اگر رخ ہمارا پھر جائے تو وہ نماز ادھوری رہ جاتی ہے. تو یہ محبت کے سلسلے کو قائم رکھنے کے لیے دل کا رخ اپنے روحانی قبلہ و کعبہ مرشد کی طرف رکھنا یہ لازم ہے. اگر اس سے ذرا سا بھی ہمارا رخ پھرا تو وہ محبت اور وہ سلسلہ کا جو فائدہ ہے وہ مکمل نہیں ہو سکے گا. تو حضرت سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ نے حضور علیہ الصلوۃ والسلام کی خدمت میں ایک موقع پر چیزیں لے کر آئے تھے. عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ بھی چیزیں لے کر آئے تھے. حضرت عمر رضی اللہ تعالیٰ نے جو بڑے صاحب رائے اور حضور علیہ الصلوۃ والسلام کے بے حد پیارے اور بے حد ہی عظیم خلیفہ راشد, وہ کہتے ہیں کہ میرے دل میں خواہش ہوئی کہ ہر دفعہ حضرت ابو بکر آگے ہوتے ہیں, اس مرتبہ میں ان سے بازی لے جاؤں. تو میں اپنے حساب سے کافی چیزیں لے آیا. تو حضور نے وہ چیزیں دیکھی اور فرمایا کہ کیا چیزیں لے آئے ہو, کیا چھوڑ کر آئے ہو؟ تو میں نے عرض کیا کہ جو اسباب تھا وہ اکٹھے کیا, آدھا گھر کے لیے چھوڑا, آدھا آپ کی خدمت میں ہے. آپ خوش ہوئے. ابو بکر رضی اللہ تعالیٰ نے سے پوچھا کیا لے کر آئے ہو؟ تو اس نے عرض کیا یا رسول اللہ, گھر میں جو بھی مال و اسباب تھا وہ سب اکٹھے کیا. گھر کو جس طرح علماء سے سنا ہے, یا آپ یہ داتا صاحب بھی کشف الموجود میں یہ بیان کرتے ہیں, آپ دیکھ سکتے ہیں. میں نے گھر کو پھر جھاڑو پھیرا ہے اور وہ جھاڑو پھیر کر کوئی بھی دنیاوی چیز گھر میں نہیں چھوڑی ہے, وہ جھاڑو بھی لے کر آیا ہوں. تو حضرت عمر فرماتے ہیں ہم سمجھ گئے کہ حضرت ابو بکر سے اس محبت کے میدان میں, اس قربانی کے میدان میں بازی لے جانا مشکل ہی نہیں, ناممکن ہے. وہ شہسوار تھے عشق رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے. تو ہمارے مرشد کے مرشد پیر مٹھا سے رحمت اللہ علیہ نے وہ صدیقی وصف کا ایک جھلک ہمیں سکھائی کہ اس طرح مرشد کی بارگاہ میں ہم گئے. ہمارے مرشد حضور قبلہ خواجہ سونا سے رحمت اللہ علیہ وہ ٹرین میں سفر کر رہے تھے. جس ٹرین پر حضرت پیر مٹھا صاحب رحمت اللہ تعالی علیہ کو گزرنا تھا وہ چنی گوٹ, تو وہاں یہ ٹرین نہیں رکتی تھی, یہ ایکسپریس تھی. تو ان کی دل میں خیال آیا کہ اب میں کیا کروں کہ حضرت وہاں جائیں گے, کسی سواری کا بندوبست نہیں ہوگا. تو وہ واقعہ تو آپ خود پڑھ سکتے ہیں آپ کے سوانح حیات میں. صرف اس نیت سے کہ میرے مرشد کو سفر پیدل نہ کرنا پڑے, وہ ایکسپریس چلتی ہوئی ٹرین سے جو بھی اس کی رفتار تھی اس سے انہوں نے چھلانگ لگائی. وہاں سے وہ چنی گوٹ قریب تھا, ٹرین آگے جا کر رکنی تھی, جلال پور پیر والا یا کوئی اور اسٹیشن تھا. تو چھلانگ لگائی, لوگ پریشان ہو گئے اور کہ یہ کیا ہوا, اور یہاں آپ کا کسی کو پتہ ہی نہیں چلا. وہ جلال پور پیر والا آ گیا, کہا کہ مولوی صاحب کہاں ہیں؟ تو مولوی صاحب تو نظر نہیں آ رہے. حضور پیر مٹھا صاحب رحمت اللہ تعالی علیہ وہ فکر مند ہوئے. جب اسٹیشن پر اترے تو جب پلیٹ فارم سے باہر آئے دیکھا کہ آپ حضور سونا سے رحمت اللہ علیہ ہمارے مرشد
وہ جیپ لے کر کھڑے ہیں اور ادب سے ہاتھ باندھے ہوئے. حیران ہو گئے, آپ تو ہمارے ساتھ سفر کر رہے تھے, آپ کب ہمارے گاؤں گئے اور وہاں سے جا کر جیپ لی ہے اور یہاں پہنچے, یہ کیسے ہوا؟ تو یہ محبت اور یہ تعلق تھا مرشد کے ساتھ. پھر آپ دیکھیں حضور پیر مٹھا سنگھ رحمۃ اللہ علیہ نے جو منقبتیں فرمائی ہیں اپنے مرشد کے شان میں, اور پھر آپ دیکھیں حضور سونا سے رحمۃ اللہ علیہ نے جو اپنے مرشد کے شان میں جو منقبتیں پڑھی ہیں, مرشد مربی مہرباں کر صاف دل جو ہی سہن ہن قید کھاں آزاد کر تا ونی ڈساں پنجو وطن. وہ کہتے ہیں مرشد مجھے میرے دل کو ایسا صاف کر دے کہ مرشد کی محبت کے علاوہ دل میں اور کچھ باقی نہ رہے. تو یہ ایک روحانی سفر ہے, یہ ایک روح کی ضرورت ہے, یہ ایک قلب کی ضرورت ہے جس کو ہم پورا کرنا چاہتے ہیں. یہ ایک بنیادی سبق ہے. دو چیزوں کا ابھی تک ذکر ہوا ہے, ایک اللہ تعالیٰ کا ذکر قلبی, اور دوسرا مرشد کامل کی محبت. اور 3 مثالیں عرض کی گئی ہیں. حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ نے, حضور پیر مٹھا سائیں رحمۃ اللہ تعالیٰ علیہ, حضور پیر سونا سی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ. تو اب ہم اور آپ اپنے آپ کو دیکھیں کہ ہم کہاں کھڑے ہیں, کتنی محبت اور کتنا تعلق مرشد کے ساتھ ہے اور کتنا ربط ہمارا مضبوط ہے. اس کے بغیر طریقت میں چلنا بہت ہی مشکل ہے, کیونکہ ہم ایک ایسے صورتحال میں آ جاتے ہیں کہ جن کے سندھی میں چوندا واراسڑی زمین, وارयासी زمین میں اواں پانی ڈیئण شروع کयो, उहा वारियासी ज़मीन बासींदी ई कान, मटु हारियो कोन बासींदी. वाटर कोर्स खोले छॾियो, उहा बासींदी कोन, पाणी आहे ई कोन. असां जा केतिरा माण्हू मुहबत जे मामले में, मुर्शिद कामिल सां मुहबत जे मामले में किथे आहिनि उहो उन्हनि खे पतो हूंदो. उहे चवंदासीं असांखे त कुझु मिलियो ई कोन, असांखे कुझु फैज़ कोन मिलियो, असांखे को मक़ाम कोन मिलियो, असांखे कुझु दर्जो कोन मिलियो. दोस्तो ही सबक़ु छा थो ॾिनो वञे हिते कि दस्त बकार दिल बयार. वाइदो कहिड़ो कयो आहे, हथ कमकार ॾे रखो, दिल मुर्शिद सां लॻायो. इहा ॻाल्हि कई वई आहे. इहो त कोन चयो आहे तव्हांखे जेको आहे सो फलाणो मंज़िल ऐं मतिलबु त जलवो या जेको मक़ाम या कोई, जीअं उहो बलोच खे शौक़ु थियो त पखी उॾामंदा था, वतन मां छो न उॾामां. असां बलोच सां माज़रत, असांजा भाइर आहिनि, प्यारा आहिनि, हुनखे शौक़ु थियो ॼमंदा उॾामंदा वतन, सिरण बि उॾामे, बाज़ बि उॾामे, मां कहिड़ो ॾोह कयो, मूंखे बि उॾामणु अचे थो. पेहा ठाहींदा आहिनि जुअर जे फसलनि में. हाणे त हिन इलाइक़े जा माण्हू बि जुअर इस्तेमालु कंदा. असांजे उन दरिया जे हुन भर बि जुअर इस्तेमालु थींदी, पर जुअर हाणे नापैद थी वई आहे. हाणे कणिक था इस्तेमालु कयूं, पर जुअर जी मानी जो पंहिंजो मज़ो हूंदो आहे, सिहत लाइ बि बहितरीनु हूंदी आहे. पर हाणे त उहो रवाज, असां हिकु भेड़ चाल जो शिकार आहियूं न, जंहिं रुख ते ॿिया था हलनि. हिकिड़े कार वारे जे हीअं मोड़ियो रस्ते तरफ़ गाॾी, अॻियां थोरी रश नज़र आई त ॿियो बि हुनजे पोयां, टियों बि हुनजे पोयां, चोथों बि हुनजे पोयां. उहे भेड़ चाल वारी आदत असांजी रहे थी. सो बहरहाल हुनजो जुअर जे फसल में वॾो पेहो हुयो, उहो बलोच मथे, बलोच साहिब मथे पेहे ते चढ़ियो, हिन ॿाह में बि छॼ ॿधई, हिन ॿाह में बि छॼ ॿधई. छॼ में अन्न छणबो आहे, उन मां मिटी मर गंद साफ़ कबो आहे. औरतूं कंदियूं आहिनि, असां मर्दनि खे बि आर न हुअणु खपे. वो छॼ ॿधई, चई बाबा सिरण उॾामे पई, गिझ उॾामे पई, मां छो कोन उॾामंदो. पेहो तक़रीबन को 12-13 फुट मथे, छो त जुअर जो फसल तमामु कदावर थींदो आहे, उन तां झार हकलणी हूंदी आहे. सो हिन ज़ोर ज़ोर सां उहे ॿाहूं हलायूं, हिकिड़ो ॿियो टियों चोथों पंजो. ॾिठई त हा भली हाणे थोरो हवा फासे पई छॼनि में, ऐं ॾिनई टपो. चई बाबा हाणे ज़ोर ज़ोर सां कंदुमि, मुंहिंजा पर ॾाढा हथ पेर हईं, पर उहो छॼ छा हुनजो वज़न सहंदा, धूड़ियो वञी ज़मीन ते की हमरा जा ॾंद बि वॼी पिया. सो दोस्तो छा असां बि छॼ ॿधी ऐं मथां टपो ॾियूं. हिन में सिलसिलो इहो आहे त पंहिंजे ज़ाहिर खे दुनिया में मशगूल रखो ऐं पंहिंजे बातिन खे पंहिंजे मुर्शिद सां
अल्लाह जी ज़ात सां ज़िक्र जे ज़रिए वाबिस्ता रखो, इहो तवाज़ुन रखणो आहे। इन जे करे असां सभई इन सिलसिले खे भरपूर तरीक़े सां सम्झूं ऐं अर्ज़ कयो थो वञे हिन इलाइक़े जे माण्हुनि जे मथां मुश्किल वक़्तु गुज़रियो आहे, जॾहिं बारिशूं थियूं हुयूं सख़्त तरीन, जंहिंजे करे बेपनाह पाणी आयो। बेहद अफ़सोस थियो जॾहिं ख़ैरपुर नातन शाह जो शहर मुतासिर थियो, सॼो शहर ख़ाली थियो। इंतिहाई दुखदायक सूरत हाल मालूम थी, केतिरा माण्हू बेघर थिया, घर उन्हनि जा किरी पिया। उहे वीचारा एॾे वॾे तारीख़ी शहर खे ख़ाली करे उन्हनि खे वञिणो पियो। वरी उन खां बाद इहो जेको पाणी बारिश जो जबलनि खां, पहाड़नि खां, डैमुनि खां हलंदो पियो आयो, मेहर ताईं अचे पहुतो। मेहर जे बारे में मालूम थियो त मेहर वासियुनि हिमत कई ऐं पंहिंजे रब ते भरोसो कयो, पाण ते भाड़ियो। वल्लज़ीन जाहदू, जेके महिनत कंदा, अल्लाह फरमाए थो जेके महिनत कंदा, फीना लनहदियन्नहुम सुबुलना, उन्हनि खे असां रस्ता ॾेखारींदासूं। मेहर वारनि हिमत कई, गॾिजी आया, मिली वेठा ऐं उन्हनि पंहिंजे उन ॻोठ तारीख़ी उन पंहिंजे शहर खे, जंहिंमें इल्मी, सियासी, समाजी मशहूर शख़्सियतूं गुज़रियूं आहिनि, उनजो उन्हनि रंग ॾेखारियो त उन्हनि छा उन्हनि पंहिंजे उन इन रहनुमाउनि खां हासिल कयो हो। उहे मुतफ़िक़ थी विया, गॾिजी विया, हिकु आवाज़ थिया ऐं उन्हनि पोइ किथे बंद ॿधा, किथे आवाज़ मथे कयो, किथे माण्हुनि खे होशियार कयो, बेदार कयो। इन इत्तिफ़ाक़ ऐं इतिहाद जे करे उन्हनि पंहिंजे उन ख़ूबसूरत शहर मेहर खे बचाए वरितो। अव्हां खे आफ़रीन हुजे, या अव्हां जी हिमत आहे। इन मां इहो सबक़ थो मिले त अहिड़ी मुश्किल सूरत हाल में असां सभिनी खे मुतफ़िक़ थियण जी ज़रूरत हूंदी आहे। उन मुश्किल सूरत हाल में जॾहिं असां मुतफ़िक़ थी हिकु आवाज़ थी अॻिते वधंदा आहियूं त पोइ इंसान पहाड़नि खे बि शिकस्त ॾेई सघे थो, तूफ़ाननि खे बि शिकस्त ॾेई सघे थो। उहो सैदी चयो आहे त इंतिहाई मामूली जिसामत आहे कील जी, पर कील जंहिंजी का हैसियत ई कान्हे, उहो कील जो पूरो लश्कर जेकॾहिं गॾिजी पवे, छो त उहे ज़मीन में अंदरि रहंदियूं आहिनि, उहो सैदी थो चवे उहो पूरो लश्कर गॾिजी पवे, जंहिंमें अलाए केतिरियूं कीवलियूं हूंदियूं ऐं उहे पूरो लश्कर शींहं जे मथां हमिलो करे ॾिए, त सैदी चवे त उहो कीवलियुनि जो लश्कर शींहं जी खल उधेड़े छॾे। इन्हनि कील में जेका नंढड़ी आहे उन में इत्तिफ़ाक़ जे करे एॾी ताक़त थी अचे त इंसानो, अल्लाह ताला फरमाए थो तव्हां चओ वातसिमू बिहब्लिल्लाह जमीआ, मुतफ़िक़ थियो, मुत्तहिद थियो, इंतिशार ख़तम कयो, इफ़्तिराक ख़तम कयो। साईं हीअ हिन सां त मुंहिंजो जहिड़ो आहे, उहो त मूंखे वणे कोन, मां ॾाढो मुड़ुसु आहियां, हू कमज़ोर आहे, मूं वटि 50 एकड़ हुन वटि कुझु बि कोन्हे, मां मच्छी मानी वारो, हो त दाल रोटी वारो। फ़क़ीरो दोस्तो, या हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी तइलीम कोन आहे। असां सभु इंसान, सभु हुज़ूर जा उम्मती आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन इरशाद फरमायो, तव्हां सभु बराबरि आहियो, तव्हां सभु आज़ाद आहियो। फरमाईंदा तव्हां सभु आज़ाद आहियो, तव्हां मुंहिंजा कंहिं कारे खे भूरे जे मथां का बरतरी कोन्हे मिलियल, न वरी भूरे खे कंहिं कारे जे मथां बरतरी मिलियल आहे। तव्हां सभु हिकु जहिड़ा आहियो, पर बहितर उहो शख़्स आहे जंहिंमें सब्र आहे, जंहिंमें बर्दाश्त आहे, जेको अल्लाह जी रज़ा में राज़ी थो रहे, जेको ॿियनि जे लाइ मददगार आहे, उहो अल्लाह ताला खे वधीक पसंदि आहे। त इन मौक़े मां जेको तव्हां मेहर वारनि सुठो मिसाल पेश कयो आहे, सभिनी लाइ असांखे इहो सबक़ आहे त असां बि अहिड़ी मुश्किल सूरत हाल में न सिर्फ़ु बल्कि उमूमी सूरत हाल में बि मुत्तहिद ऐं मुत्तफ़िक़ रही अहिड़ी नागहानी आफ़तुनि जो मुक़ाबिलो कयूं। छो त अल्लाह तबारक व तआला चाहे थो त फ़इन्न मअल उस्रि युस्रा, मुश्किलात में तव्हांखे विधो वेंदो त तव्हांखे पंहिंजी असलियत यादि ईंदी। इब्राहिम अलैहिस्सलाम, अल्लाह ताला फरमायो तूं कुर्बानी कर, मुख़्तसर वाक़ियो, उठ कुर्बान कयूं, वरी हुकुम आयो प्यारी शइ कुर्बान कर, 2 कयूं 10 कयूं, माना वरी वरी खा पियो अचे। तव्हां त उलमा सगोरा मूंखे ॿुधाईंदा, पाण क़ुरान मजीद तव्हां पढ़ी ॾिसो, केतिरा उठ कुर्बान कयूं, अञा कुर्बान प्यारी शइ। पोइ सम्झ में आयो त मूंखे सभ खां प्यारो पंहिंजो पुटु इस्माइल अलैहिस्सलाम, मुझे सबसे ज्यादा अजीज तो वो है। तो इस्माइल अलैहिस्सलाम को उन्होंने समझा खुदा की मशीयत ये है, खुदा के खलील थे, अजीम शान नबी थे, वो नबियों के वालिद हैं, हमारे मोहतरम हैं, मुअज्जम हैं,
सब अंबिया का एहतराम हम पर वाजिब है। तो इब्राहिम अलैहिस्सलाम अपने फर्जंद को लेकर गए। फिर आप तो हमेशा ये वाक़ई उलमाए किराम की जुबानी सुनते रहते हैं। फिर शैतान आया, फिर जो भी मरहले हुए ताकि वो मिन्ना के मैदान में पहुंचे। फिर वहां जो है वो इस्माइल अलैहिस्सलाम की आंखों को उन्होंने पट्टी बांधी, वो वाकया भी आपने सुना हुआ। अब सवाल पैदा होता है कि अल्लाह तबारक व तआला को इस सारे अमल से मकसूद खुदा के सामने क्या था, वो तो अल्लाह ही बेहतर जानता है। लेकिन चूंकि अल्लाह ताला फरमाता है कि आप अपने अकल और सोच से काम ले, तो नाकिस ख्याल है, सही हो सकता है, गलत भी हो सकता है। अल्लाह तबारक व तआला ने इब्राहिम अलैहिस्सलाम की ऐसी सूरत हाल में उसको डाला, ऐसी मुश्किल में उसको डाला, ताकि इब्राहिम अलैहिस्सलाम को खुद अपनी हकीकत का पता चले कि मेरी मोहब्बत कितनी ज्यादा है, मेरा अज़म कितना बड़ा है, मेरा हौसला कितना बड़ा है, मेरा दिल कितना बड़ा है कि यार के नाम पर अपने बेटे को भी कुर्बान करने के लिए तैयार हूं। तो अल्लाह ताला इब्राहिम अलैहिस्सलाम को अपनी हकीकत से, उनकी अपनी हकीकत से आशना करवा रहे थे। इब्राहिम तुम फरमा रहे थे ना मेरे यकीन में इजाफा हो, मैं जानता हूं कि तुम रब है, लेकिन मैं चाहता हूं कि मेरे यकीन में इजाफा हो। तो ऐसी सिचुएशन में डाल दिया जिसमें इंसान को, कितने इंसान पीठ पैर कर भाग जाते, भाई ये कैसे हो सकता है। खुदा को इब्राहिम अलैहिस्सलाम के बेटे की खून की जरूरत नहीं थी, गोश्त की जरूरत नहीं थी। इस आजमाइश से इब्राहिम अलैहिस्सलाम को अपनी उस अजमत से अल्लाह ताला रूशनास करवा रहा था। जब उन्होंने छुरी फेरी तो उन्होंने समझा बेटा मैंने कुर्बान कर दिया। जब पट्टी हटाई, देखा मैंने दुम्बा ज़बह किया। इस्माइल अलैहिस्सलाम सामने खड़े मुस्कुरा रहे हैं। और इस इब्राहिम अलैहिस्सलाम को पता चल गया, इल्म हो गया कि मुझ पर खुदा का कितना फजल है और मेरा दिल खुदा की मोहब्बत से लबरेज है और मैं अल्लाह के हुक्म की बजावरी के लिए तैयार हूं। तो दोस्तों, ये जो आजमाइश में खुदा डालता है ना हमें तकलीफ में, तो अल्लाह ताला हमें अपनी हिम्मत से रूशनास करवाता है। तुम्हारे बाजू में कितनी ताकत है, तुम्हारे दिमाग में कितनी सलाहियत है, तुम्हारा हौसला कितना बुलंद है, तुम वाकई काबिल तारीफ हो। मेरे दोस्तों, सब जितने यहां बैठे हो, तुम सब लाजवाब हो। अवां सब लाजवाब आयो, अवां सब बेमिसाल आयो, अवां बेहतरीन आयो। मूं जहिड़े इंसान, अवां जहिड़ा माण्हू ॾिठा ई कोन आहिनि जिनमें एॾी मोहब्बत ऐं एॾो हौसलो हुजे जो एॾी मुश्किल सूरत हाल गुज़ारण खां पोइ अॼु हिन खिते में अवां गॾिजी वेठा आहियो ऐं अॼु मोहब्बत विचाही महफ़िल बि मुनक़िद कई अथव। मूंखे यकीन आहे त इन मुश्किल सूरत हाल में, इन तकलीफ़ जी सूरत हाल में अवां उथी बीठा आहियो ऐं अवां पहिरियां खां वधीक महिनत कंदो। उहो जिरेब ज़मीन जो जेको अवां खे अॻु में 20 मण ॾींदो हो, तव्हां महिनत सां, अल्लाह जे फज़ल सां ऐं अल्लाह जे रहम सां उन 20 जे बजाय 30 मण हासिल कंदो। उन एकड़ मां अवां 60 मण हासिल कंदो, बल्कि 70 हासिल कंदो। उहो अंग अखरनि जी ॻाल्हि त ख़ुदा वटि आहे कान, अंग अखर असां वटि हूंदा आहिनि। अल्लाह उन में वरी अहिड़ी बरकत विझंदो, अहिड़ी रहमत विझंदो, छो त अल्लाह ताला फरमाए थो जॾहिं तव्हां मूंखे यादि था कयो, मां अव्हांखे यादि थो कयां। हाँ, अल्लाह ताला ईअं त यादि कोन थो करे न जीअं असां अल्लाह ताला खे यादि था कयूं। उन जो यादि करणु उन जो शान मुताबिक़। गदागर कंहिं वॾेरे खे यादि कंदो आहे त ओ साईं, ओ किबला, ओ वॾेरा, ओ हाजी, ओ हाफ़िज़, गदागर ईअं यादि कंदो न। उहो जेको सेठ आहे बिना तशबीह ऐं तमसील जो, हुनखे कीअं यादि कंदो? उहो त वरी ॿिए तरीक़े सां यादि कंदो, नवाज़ींदो हुनखे। त अल्लाह ताला जी जेका यादि आहे उहा अल्लाह ताला जी यादगिरी रहमत जी सूरत में हूंदी आहे। अव्हां जे दिलनि में रहमत नाज़िल थींदी अल्लाह ताला जे तरफ़ां। अव्हां जे दिलनि में सुकून पैदा थींदो, अव्हां जे रिज़्क़ में, अव्हां जे रोज़ीअ में, अव्हां जे घरनि में, अव्हां जे माल में, अव्हां जे मता में, अव्हां जे ज़मीनुनि में बरकत ई बरकत थींदी। पर हिकिड़ो कमु करिणो आहे, उठ बांध कमर क्या डरता है, कमर ॿधो, उथो ऐं बीह रहो। कंहिंजे हथनि ॾे नाहे ॾिसणो मुंहिंजा दोस्तो, कंहिंजे हथनि ॾे नाहे ॾिसणो, अल्लाह ॾे ॾिसणो ऐं पंहिंजे कुवत बाज़ू ते भरोसो करणो आहे। लैस लिल इंसान इल्ला मा सा, इंसान खे उहो मिलंदो जेको उहो महिनत थो करे।
पहिरियां खां महिनत ॿीणी करे ॾेखारियो। अचो त असां अज़म कयूं पहिरियां खां ॿीणी महिनत कंदासूं, पंहिंजे ज़मीनुनि में, पंहिंजे माल में, पंहिंजे कारोबार में, पंहिंजे रिज़्क में। इंशाअल्लाह अल्लाह ताला जे तरफ़ां रंग ही रंग हूंदा, बरकतूं ही बरकतूं हूंदी। नौजवानों को गुजारिश है कि वो अपने तैलीम की तरफ तवज्जो दें। हमारे बेटे और बेटियां, असांजा छोकरा ऐं असांजी छोकिरियूं पंहिंजे पूरी तवानाई ऐं सलाहियत इल्म लाइ वक़्फ़ कर, बेहतरीन तैलीम हासिल कयो, को बि शॉर्टकट इख्तियार करण खां बिल्कुलु बचो। अवां मुश्किल रस्ते खे इख्तियार करण खां न कीबायो। जेकॾहिं मुश्किल रस्ते इख्तियार करण खां कीबाईंदव त पोइ अव्हां खे अॻिते हली ॿीणी तकलीफ़ ईंदी, टीणी महिनत करणी पवंदी। तंहिंजे करे अॼु ई उहा महिनत कयो त जीअं अॻिते हली अव्हां लाइ आसानी थिए। छो अल्लाह ताला शर्त लॻाए छॾियो आहे त मुश्किल खां पोइ आसानी ईंदी। असांजा नौजवान छोकिरा ऐं छोकिरियूं तैलीम लाइ भरपूर महिनत कनि। वालिदैन खे तलक़ीन कजे थी त पुटनि वांगुरु ई नियाणियुनि खे बि अहमियत ॾियो, उन्हनि में फ़र्क़ु न कयो। उन्हनि खे तैलीम जहिड़ी पुटनि खे ॾियारियो था ओड़ी नियाणियुनि खे तैलीम ॾियारियो ऐं उन्हनि खे अख़्तियार ॾियो त उहो पंहिंजे मुस्तक़बिल जो फ़ैसिलो करणु, पाण करणु सिखनि ऐं उहे महिनत करे सुठी तैलीम हासिल कनि। ऐं उन सां गॾु केॾो न भलो थिए जो असांजा नौजवान छोकिरा ऐं छोकिरियूं, पुट ऐं नियाणियूं इन तैलीम हासिल करण दौरान नंढड़े कारोबार जी शुरूआत करे छॾनि, को नंढड़ो कारोबार सोचे छॾनि, उन कारोबार जी बिस्मिल्लाह करे छॾनि। नंढड़ी इब्तिदा थींदी, इंशाअल्लाह अॻिते हली उन में अल्लाह ताला कंदो, बरकत ऐं इज़ाफ़ो थींदो। हूअ बि कारोबार खे सेटल थियण में टाइम लॻंदो। सो तैलीम बि पिरायो ऐं वापार ऐं तिजारत तरफ़ हाणे खां ई अव्हां तवज्जो ॾियो ऐं उन सां गॾु जे अव्हां कुझु हुनुर सिखी वठो त इहा त अञा सोने ते सुहागो थी वेंदो। प्लम्बिंग आहे, इलेक्ट्रिशियन आहे, दर्ज़ को कमु आहे, ड्राइवरी आहे, बारबर वारो कमु आहे, जेके बि अव्हां कमु सिखी सघो था उहे कमु सिखो, हुनुर सिखी वठो। इन जी ॿाहिरीं दुनिया में वॾी अहमियत आहे। हू बि चयो वियो आहे त हुनर वारो बादशाह। ऐं जॾहिं बि असां ॿाहिरि सभई कंहिं बि दोस्त खे मुश्किल में ॾिसूं त असां उन खां मुंहुं मोड़े न हलिया वञूं, असां उन जी अॻिते वधी मदद कयूं। छो त असांजे प्यारे आका मौला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत हुई जो पाण अव्हां ॿुधो आहे त हिकु दफ़े मके खां निकिरी विया पियो त हिकिड़ी पौड़ीअ खे ॾिठऊं, वॾी गछड़ी खयो पे वई। उन्हनि खे पाण वञी खीखारियूं, उन खां हाल अहवाल पुछऊं, काॾे पई वञे? चई मां मको छॾियो वञा पई। छो पई वञे? त हुन चयो हिते हिकु नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक जादूगर पैदा थियो आहे जेको असांजे बुतनि खे ग़लति थो सम्झे ऐं हिकु अल्लाह जी पैरवीअ जो हुकुम थो ॾिए। मूंखे अफ़सोस थो थिए त उहो हुनजे साम्हूं मां थी वियसि त मूं ते न हुनजो जादू असरु करे। पाण फरमाए एॾी वॾी गठड़ी खयो पई वञी, असांखे इजाज़त ॾे त असां तुंहिंजी मदद कयूं। ॿुधो आहे से वाक़ियो, आपने सुना है वाक़िया? इतना बोझ उठा कर जा रही हो, उस बूढ़ी ने अपना वो वजन हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के हवाले कर दिया। अब हम अपने आप को वहां रख कर देखें, हम तो यूं करके देखते चले जाते। मैं अपनी बात कर रहा हूं कि भाई ये बुढ़िया पता नहीं कौन है, मुंह फट होगी, बद अखलाक होगी, पता नहीं वो लड़ न पड़े। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने ये नहीं सोचा। गठड़ी सर पर रखी, वो बुढ़िया आगे जा रही है, हुजूर अलैहिस्सलाम गालिबन पीछे पीछे जा रहे हैं और उनसे बातें किए जा रहे हैं, मीठी मीठी बातें, दुनिया भर की बातें, हंसने वाली बातें, मुस्कुराने वाली बातें। वो बुढ़िया का दिल खुश हो गया। उसका दिल में वो जैसे जैसे गुफ्तगू होती चली गई तो उसका दिल खुलता चला गया, उसका गम का बोझ हल्का होता चला गया। चलते चलते जब उनके घर तक पहुंचे तो उसने कहा तू कितना प्यारा नौजवान है, तुम्हारे साथ ये सफर मुझे बहुत अच्छा लगा, इतनी तूने मेरी मदद की है। उसने उनके अखलाक की बेपनाह तारीफ की। बाकी तो आपने ये सारा वाकया सुन रखा है, तो हम भी अपने भाई को तकलीफ में देखें, तो आगे बढ़कर मदद का हाथ बढ़ाएं। सुन रहे हैं दोस्त आप? वल्लाहु फी औन अल अब्द मा कान अल अब्द फी औन अखी। अल्लाह उस बंदे की मदद में होता है जो बंदा अपने दोस्त की मदद में होता है। अल्लाह आपका मददगार हो तो फिर और क्या चाहिए। उम्मीद है कि मैं भी और आप हम सब इस पर अमल करेंगे। और जो आजकल की सूरत हाल चल रही है, हमें इतना इल्म भी नहीं होता, अधूरी मालूमात होती है,
سیاسی صورتحال کی، پہلے تو سیاسی صورتحال سے سب دوست باخبر رہا کریں. جو نا اس طرح کے افواہ چل رہے ہوتے ہیں اخباروں میں، سوشل میڈیا پر، یوٹیوب پر، نیوز چینلز میں، ان افواہوں پر کان نہ دھرا کریں. سمجھ رہے ہیں؟ صحیح صورتحال کیا ہے اس کھوج میں رہا کریں کہ اصل صورتحال کیا ہے. کسی کے ایک جملہ سن کر ہم اس پر ایمان لے آتے ہیں، ہاں بس وہ تو بالکل یہ صحیح کر رہا ہے، بالکل بالکل. آپ وہ ایک لفظ بولے گا، ہم 10 اور کڑوے کسیلے لفظ اس میں شامل کریں گے، وہ ایسے کا تیسا. فائدہ کیا ہوا؟ تو عرض یہ ہے کہ اس طرح کی فضول بحث مباحثے میں ہم نہیں پڑیں گے کہ اپنی توانائی برباد کریں، اپنا منہ خراب کریں، اپنا دماغ خراب کریں، اپنے من کو کالا کریں، بوجھل کریں. سمجھ رہے ہیں آپ دوست؟ ایسے فضول بحث مباحثے میں ہم نہیں پڑیں گے. ہاں یہ ضرور ہے کہ سیاسی صورتحال سے باخبر رہیں گے اور ہم کھوج لگائیں گے کہ اصل حقیقت کیا ہے، سچائی کیا ہے. جی سندھی میں چوندہ ہے نا کھمب ماں کاؤں، یہ تو بابا تنے سوشل میڈیا بھی کون ہوئی، تنے تو یوٹیوب ہے، ٹویٹر ہے، فیس بک بھی کون ہویا، تڏहिं ई کھمب ماں کاؤں थी वियो. हाणे त अलाए केतिरा रस्ता खुली विया आहिनि. हाणे त खंभ मां अलाए छा बणिजी थो वञे. इन जे करे दोस्तो हक़ीक़त जी खोज में रहो. सच्चाई जेका आहे सोन वांगुरु हूंदी आहे, उहा सवली कोन मिलंदी आहे. सच्चाई की तलाश करण लाइ, सच को तलाश करने के लिए मनु मिट्टी को छानना पड़ता है. मनु मिट्टी, तनु मिट्टी, फिर इतनी जरी सोने की मिल सकती है. तो इसलिए सच्चाई इतनी आसान नहीं है कि हम हर एक की बात पर ईमान ले आए, हाँ ये सही कह रहे हैं, और फिर हम अपना एक माइंड बना लें कि भाई ऐसा तैसा है, वो वैसा वो ऐसा. ऐसा नहीं होना चाहिए. हुजूर अलैहिस्सलाम ने फरमाया है कि अच्छा गुमान रखो. सुना है आपने? जब तक आपको पता न चले. तो इसलिए अपने जहन और दिल और दिमाग को हम मुकद्दर न करें. जिक्र का तरीका यह है कि यहाँ दिल है, तवज्जो रखें, खड़े बैठे लेटे सोए जागे हर वक्त कि दिल जिक्र कर रहा है अल्लाह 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 अल्लाह. ये खफ़ी जिक्र है, ये कल्बी जिक्र है. ये तवज्जो दिल में रखें और तवज्जो से ये दिल जारी होगा. और दिल की जिक्र कल्बी बहुत ख़ास है. तो हाथ कार की तरफ और दिल यार की तरफ, दोनों काम एक साथ करें. ये कल्ब की तरफ तवज्जो करें. जैसे प्यास लगे तो हम पानी पानी जुबान से नहीं कहते, तवज्जो उस तरफ रहता है. इसी तरह हमारे दिल की तरफ तवज्जो रहे. और इसी तरह जो मैंने पहले एक ख्वाब आपके सामने रखा था कि अपने घर के माहौल को भी ऐसा अच्छा बनाएं कि बड़े छोटों के साथ हंस लिया करें, छोटे बड़ों के साथ हंसते रहें, और घरों में हंसी और खुशी की आवाज़ें सुनाई दें. लड़ाई झगड़ा और इफ्तराक और इंतशार हमारे घरों में न हो. बड़ी चीज़ समझते हैं अपने लिए, वो अपने अंदर पैदा करें, जिसको कबूलियत भी कहा जाता है. यानी कि मेरा दोस्त, मेरी बीवी मेरे साथ है, मेरा दोस्त मेरे साथ है, उनकी कुछ चीज़ें तो मुझे अच्छी लगती हैं, कुछ चीज़ें अच्छी नहीं लगती. अब मैं उसको ठीक करना चाहता हूँ, भाई उसकी जो है ना वो चीज़ ठीक नहीं है. अब वो लगा हुआ है कि वो यूं क्यों हो रहा है, मेरा शोहर ऐसे क्यों कर रहा है, मेरी बीवी ऐसे क्यों कर रही है. तो ये इससे ये लाहासिल है, फजूल कोशिश है. बेहतर ये है कि हम अपने आप को ठीक कर लें, उस चीज़ को हम अच्छा समझना शुरू कर दें, कबूल करें. तो इससे बड़े मसाइल हल हो जाएंगे. हम बर्दाश्त अपने अंदर पैदा करें. तो इसलिए दोस्तों यही घर में अपना माहौल बेहतरीन रखें. और सबको तलकीन है कि रात का खाना हम सब अपने फैमिली के साथ खाएं, बच्चे हमारे साथ खाएं, और हम उनको सिखाएं कि हुजूर अलैहिस्सलाम इस तरह हाथ धोकर खाना तनावुल फरमाते थे और इस तरह अदब व एहतराम के साथ इस्तेमाल फरमाते थे. और गुफ्तगू बेहतरीन हो उस दस्तरखान पर. बच्चों को बोलने का मौका दें, उनकी बातें सुने. हम अक्लमंद कहाँ हैं, हमें तो सीखने की बड़ी ज़रूरत है बच्चों से. बेहतरीन बच्चे बेहतरीन बातें सुनाते हैं. तो जो महाना प्रोग्राम दरगाह फ़कीरपुर शरीफ में 11वीं शरीफ जो थींदो आहे, अवां दोस्त सब उन में शिरकत कयो. ऐं ॿियनि मराकिज़ ते जेके महाना प्रोग्राम थियनि था अल्लाहबाद शरीफ में, उन में शिरकत कयो. जेके खुलफाए किराम आहिनि उन बारे. और ये आपसे गुजारिश है कि जब ये प्रोग्राम ख़त्म हो तो ऐसे जल्दी भाग कर न जाइएगा. जो भी गंद हमने फैलाया है उसको संभाल कर, समेट कर, सही करके ठिकाने लगा के हम फिर जाएं. जब भी कभी यहाँ कोई आए उसको ऐसा महसूस न हो कि भाई ऐसे ही हम आए थे लोग जो जिस तरह वो गैर जिम्मेदारी से प्रोग्राम करके फिर भाग कर चले गए.
اور ہم ابتدا کریں گے اپنے دن کی اپنا بستر اپنے ہاتھ سے لپیٹ کر اٹھیں گے نیند سے، ہے نا؟ ہے صبح کو نیند کر کے جب اٹھیں گے تو ایسے ہی چادر کو یوں پھینک دیا، لحاف کو ادھر پھینک دیا، ایسے ہی چلا گیا جیسے کہ یہ بڑا خان صاحب ہے، کوئی اور آ کر اس کا بستر سیدھا کرے گا۔ ہم دن کی، کیونکہ حضور کی سنت ہے، کیوں میں عرض کر رہا ہوں، حضور علیہ الصلوۃ والسلام جب اٹھتے تھے اپنے بستر کو لپیٹ دیا کرتے تھے، مہمانوں کے بستر کو لپیٹ دیا کرتے تھے۔ ہم ابتدا کریں گے اپنے دن کی اپنے بستر کو خود لپیٹ کر صحیح جگہ پر رکھ کر ہم اپنے دن کی ابتدا کریں گے، اور نشے سے بچیں، سگریٹ، بیڑی، حقہ، نسوار، گٹکا، مین پوری، ان سے بچیں۔ رمضان المبارک کی آمد ہے، اس کے احترام کریں، ہم روزے رکھیں، اور جن کو شرعی عذر لاحق ہے ان کے لیے شریعت میں گنجائش ہے، وہ اپنے آپ کو ہلاکت میں مت ڈالیں، ڈاکٹروں کی ہدایات پر عمل کریں۔ باقی جن کو اللہ نے توانائی دی ہے وہ روزے رکھیں، اور روزے ہم پر واجب ہے، اور جن پر حج فرض ہے وہ حج ادا کریں، جن پر زکوٰۃ واجب ہے وہ زکوٰۃ ادا کریں، اور صحبت میں آنا جانا رکھیں، جو تعلیمات ہمارے سلسلہ عالیہ کی ان پر ہم پوری طرح عمل پیرا رہیں۔ بہت شکریہ، جزاک اللہ۔ بات طویل ہو گئی جس کے لیے معذرت۔